तोला का रंग म रंगाहूं गोरी वो। मिलिस मोटर। Hello, CID. SP सर, एकर डेड बॉडी देख के लगत हे, खूनी ह कोई भारी भरकम हथियार से एकर सिर में वार करके एकर बेरहमी से हत्या करे। तो सर, एकर शरीर में मुड़ी के अलावा अउ कहीं खरोंच के निशान नहीं हे। एकर से ये पता चलथे कि खूनी ह एकर पीछे से वार, अउ एला अपन आप ला बचाए बर समय तक नहीं। ठीक है दया, बॉडी पोस्टमार्टम के लिए फोरेंसिक लैब भिजवा दे। ओके सर। अभिजीत, ये घर के अच्छा से तलाशी ले, खूनी कोई ना कोई सबूत तो जरूर छोड़े होही। अरे रुको माई बाप, ये मरे नहीं हे, एकर पोस्टमार्टम उटम नहीं करना हे। का? ये मरे नहीं हे? त हमन ला काबर बुलाए हस? का हे ना एसीपी सर, पउर साल के होली म बाचे रिहिस ते गुलाल ल लुका के रखे रहेन। उहमे के ना लाल कलर मिलिस हे, तेला ए टूरा लगा के पीपा घोंडे हे, अउ हरियर कलर तो मिलबे नहीं करत हे, उही ला खोजे के तुमन ला बुलाए हंव। अच्छा, रंग खोजे बर बुलाए हस ना? काली कन डौकी खोजे बर बुलाबे, अउ परन दिन मोर चड्डी गंवा गे, चड्डी खोजे बर बुलाबे। हो सकथे भाई, साले होए से पहले अतना गोली मारहूं ना, कि तोर शरीर में गोली के घलो असर नहीं करही। काबर मरे के बाद तो गोली के असर नहीं करे ना बे। अब असर करथे कि नहीं का पता सर, काबर कि मैं एको घाव नहीं मरे हंव, ते मर के देखाबे जान बर। ये छोटे ज्यादा बात करत हे दया, थोड़ा मया कर तो। मैं नहीं करा सर, मोर तो सेटिंग हे का। अंगड़ाइयाँ लेती हूँ मैं जब जोर जोर से। कलुआ। अम्मा बहन पे आ जाऊंगा मैं इनकी। सुते म सपना, जागे म दुच्छा। So beautiful, so elegant, just looking like a wow. अरे भाई, तुमन मोर बिना होली खेल डारे यार, पूछे तक नहीं हो मोला। यहो यार, तोला भुला गे रहेन, ले जल्दी उठ, हाथ ला देखा। अरे भाई, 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 भाई। हैप्पी होली भारती। संगवारी हो, का आप मन ला पता है कि मोर favourite investment platform pocket broker है? तो आज मैं आप मन ला एकर सीक्रेट फंक्शन के बारे में बताना चाहता हूँ, जेकर बहुत सारा फायदा है। तो सबसे पहले है रिवार्ड सिस्टम, जेमा आप मन के पास जितना ज्यादा क्रिस्टल्स होही, आप मन उतना ज्यादा रिस्क फ्री ट्रांजैक्शंस कर सकत हव। सेकंड है रिस्क फ्री डील। ए का हरे? का आप मन ला लगथे कि आप मन के इन्वेस्टमेंट ह सक्सेसफुल होही? अगर ऐसे है तो आप मन ए फीचर ला एक्टिवेट करके अपन इन्वेस्टमेंट ला सेव कर सकत हव। जैसे कि मैं अभी 100 डॉलर के रिस्क फ्री ट्रेड लेवत हूँ ए फीचर ला एक्टिवेट करके। और तीसरा सबसे खास बात यह हरे कि यहाँ आप मन ला बैंक लॉकर की तरह एक तिजोरी मिलथे, जहाँ आप मन ह पैसा जमा कर सकत हव और बिना कुछ किए 10 परसेंट तक मुनाफा कमा सकत हव। तो पॉकेट ब्रोकर में भुगतान निकालना भी बहुत ही आसान है, यहाँ कोई कमीशन भी नहीं कटे। तो देरी का बात के संगवारी हो, पॉकेट ब्रोकर के लिंक मोर डिस्क्रिप्शन और कमेंट बॉक्स में पिन है, जल्दी से जाओ रजिस्टर करो और मोर प्रोमो कोड यूज करो तो आप मन ला फर्स्ट डिपॉजिट में 60 परसेंट तक के बोनस भी मिली। तो तुरंत डाउनलोड करो और इन्वेस्टमेंट स्टार्ट करो। एला ओला वो गोरी मैं रंगावा का तोला। कि जब तक तुम्हारा बाप जिंदा है, एंटरटेनमेंट जिंदा है। एक बार तो बच गेस नीलेश भाई, लेकिन दोबारा नहीं बाचस। आज तो अतना कलर लगाबो, अतना कलर लगाबो कि तोर सुसु घलो ना 14-15 कलर के निकलही। ठीक है भाई, वैसे भी मोर तीरन गुलाल नहीं है। जब मोर सुसु 12-13 कलर के निकलही ना, तो इला तुम सब झन के मुंह चिपर के होली मनाबो। तौबा, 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 सारा मूड खराब कर दिया। गद्दारी करबे? अरे टुरा हो, घर के दीवाल ला भिच्चे लिपे हंव। अगर कलर के एक छिटका भी पड़िस ना, तो तुहर लाश बिछा दूं। तेरी क्यों हवा निकल गई ढोंडू? अब हिम्मत है त रंग लगा के दिखावा। बेकार है भैया, मैं तो टूट गया। एक तारा किस्मत दा। मोर माँ के रहते हुए मोला कोई रंग लगा दे, अतना कोई मायके लाल में दम नहीं है। सॉरी। आखिर कब तक बाहर नहीं आही हो? मैं मेर बैठे बैठे बुढ़ा के मर घलो जाहूं ना, तब बोल मरे के बाद और रंग लगा के छोड़ दूं। गद्दारी करबे? हे प्रभु। हे राधा रानी, बरसाना के दीवानी, एके नजर म। गेम हो पबजी तो मजे में खेल, फ्री हो रोटी सब्जी तो दबा के पेल। गोरी मगोरी रधिया कहाँ लुका गयो। आखिरकार ए साले मन सो गे। असन मोला पा जतिस ना, त चिखला उखला म गोंडा देतिस। अब मस्त मोर बड़े बाबू घर जाहूं अउ दबा के बकरा साग खा के आहूं। साले अपन आप ला किरिस समझत हे। बेटा ते किरिस हरस ना, त मैं गिरिस हरंव। चिट्टाइन तेल के कॉम्प्लेन पी के बड़े हों कि सट ला भागबे ना, त मैं फट ला बिछल के पकड़ लूं। तोला लाज नहीं लगा रे भड़ुआ? अच्छा, तभे सोचत रहे हों, ये आदमी हा केरवस से ज्यादा करिया कइसे हे कहिके। अब समझ आइस, तेहा चिट्टाइन तेल के कॉम्प्लेन पीथस ना, तेकर सेती तोर कलर हा थोकिन डाउन हो गे। अब एक काम करबे, रोज तेहा ना लंच टाइम में अंडी तेल के ऑमलेट खाबे, तब तोर कलर हा थोकिन देखे के लायक होही। ये तो टट्टी है। बवाल होही त होवन दे रे। अबे तुमन कइसे रंग गुलाल खेलत हव? रंग गुलाल में स्किन खराब होथे। अच्छा। पढ़े लिखे आदमी हरव भाई तुमन हा, मस्त ऑर्गेनिक कलर खेला। ठीक है, समझ गया। अरे यार, लेकिन कूटे बर तो कछु नहीं लायन। अरे मोर राहत ला टेंशन मत ले ना भाई। अबे क्या बच्चे की जान लेगा? अबे साले। ए दे भाई, मस्त कुटा गे। ये होथे का हमर छत्तीसगढ़ के टैलेंट। अरे वाह भाई, का दिमाग हे। अच्छा होइस तोला कुचरे भर ला केहेंव, अगर खीला ठोके ल कहितेंव ना, त ते तेकर माथा म ठोक ठोक के खीला ल तवा बना देते, तन उहमे चीला रोटी बना के खातेन। भाई साहब, कुछ ज्यादा नहीं हो गया ये? ए दे भाई, ऑर्गेनिक कलर। तोला रंग देहूं ओ, तोला रंग देहूं ना। लेकिन कइसे अलकरहा खजवात हे यार। एक बात बताओं भाई? हाँ भाई, बता ना। जतका टाइम हमन ऑर्गेनिक कलर पीसत रहेन ना, ओतका टाइम मैं गलती से केवास डाल परे भाई। अबे साले। मार ना बड़े जल्दी मार, मार, मार। तुझको ना देखूं तो जी घबराता है। देखत हस साले पी पा के सुते हे। चल उठ रे, घर चल। बस मोदी जी, 2 मिनट रुकिए, मेरी भैंसी सर्विसिंग में शोरूम गई है, फिर आएगी तो उसके डेना में दोनों बैठेंगे, उसके बाद सना नना चौथा गियर लगा के अमेरिका जाएंगे। अबे मोदी नोहंव, तोर बाप हरंव। अरे बेटी पुष्पा, कहाँ जा रही हो अपने गधे पर बैठकर? ये साले पी पा के बउरा गे तइसे लागथे। एक कन म मोला मोदी जी बना दिस अउ एक कन म बेटी पुष्पा बना दिस। कहूँ 2-4 मिनट रुक जाहूँ ना, तब तो मोला बइहा बना दिही। तन गाना गावत फिरत रहूँ, मोला बइहा बना के तैं छोड़ देबे का। मोला बइहा बना के तैं छोड़ देबे का। चुप बे। चलो। अरे नीलेश, ये साले अइसे नइ उठे। ये साले बहुत मच्छर हे यार। अब तू गया बेटा। या बाबू, तैं अतेक रात के इहाँ का करत हस गा? तोला लाज नहीं लगा रे भड़ुआ? अबे मैं मेचका घर मुठिया रोटी खाए बर आए हंव। त अतेक रात के बाबू, तोला अतना हदरही छाए हे, त दिन मन खाए बर आना चाहिए ना। अतेक रात के आए हस अउ गलती से तोर थोथना ले एकाध झन चुड़ैल देख डरिस त, ओ बेचारी झझक के मर जाही, तन तोर ऊपर तो फांसी के सजा हो जाही गा। त मुठिया रोटी ल का तोर बबा खाही? साले। फांसी लग गे। अच्छा। सियाना शरीर हो गे बाबू, चाहे तोर उमर में रहेंव ना, त घोड़ा सन सन फनाक भागंव गा, लेकिन अब उमर हो गे ना, त भाग दौड़ नहीं सकंव। मारबे त मार ले।